राम राम भी सारयां ने। मैं उठ गई थी सुबह, धरती चुचकारी, इन्हें बिठाऊं थी भाई, मैं कहा उठ ले, बहुत मुश्किल तै उठ्या करे यो, इस गेल्या मैंने इतनी देख कितना मेरे में इतना अंग है ना भाई, इसने छोड़ दिया, उठ जाएगा। मैं कहा आठ का कंबल ढक गया भाई, मैं उठ ली थी, उठ के लत्ते वत्ते मशीन लगा रखी थी भाई, जल्दी जल्दी काम करूँ थी आज। फिर से उसे बोली, मम्मी यो सूट, मैं कहा बेबे यो सूट 10 साल पुराना हो लिया, देख लियो भाई, 10 साल हो गए मैंने यो सूट पहरते पहरते। लत्ते वत्ते धोण लाग रही थी भाई, आज आऊँगे ब्याह लेके, या सूट दिखाण लागी, नू कही पीछे 10 साल हो गए मम्मी। मैं कहा हाँ देख ले, मैं कहा नू का नू पड़्या से जो ब्याह लेके आवे भैया, हो लिए थे तैयार, नहा धो के। देख लियो, बताइयो मेरा सूट किसा लाग्या भाई कमेंट करके। इब आगी बहू वाले लुक में भाई, चाल पड़ी हूँ। यार सेजू अर दक्षी रह गए थे, इनते मैं समझा समझूंगा, मैं कहा जियो नहा धो के, पर बेरा नहीं, ये तो भाई चालती आना सिर में दर्द रख्या करे, भूखे जाएंगे, यो वो फलाना ढिमकाना। चाल पड़ी थी भाई मैं तो, मैं कहा आ जाएंगे पीछे पीछे। यार देखा तो आ गए थे वे रिश्तेदार ब्याह ब्यू लेके, हमने बनड़े वनड़े गाए भाई चार पाँच। पहला बातचीत करी, फिर मेरी जिठानी बोली भाई बनड़े चालू कर दो। ते आड़े लाग गए हम भाई गीत गाने। वैसे मन्ने आते कोई ना गाने, पर मैं बैठ जाया करूँ, भीड़ बढ़ा दिया करूँ भाई। उनका कह ना गाना गुना ना आवे तो पर भीड़ तो दिखेगी, तो मैं हूँ भीड़ बढ़ाने वाला। मैं भीड़ बढ़ा बढ़ू के भाई हमने गाने गीत ग्यात गाए, पांच बनड़े करे, ऊपर इसका लगन वगन वो करया करे भाई, टिक्का टाका करे थे, ये आ रहे थे छोरी के चाचा और भाई, बड्डा कोई ना था तो जाती भाई बहू का चाचा ही आ रहा था। पंडित जी लाग गए थे अपनी रस्म में, रीति रिवाज निभाने, ये सारे भाई जेठ लाग गए थे, बड्डे थे, सारे आ रहे थे। तो ये वो इसका टिक्का टाका करके भाई जो अपनी रस्म होया करे वो कर करा के ब्याह दे के भाई, ब्याह लिकड़्या हमारा 2 फरवरी का। ये वार फिर कर दिया भाई छोरे का, ये भी चाल पड़्या झोली लेकर, झोली लिया करे भाई बड्डा म्हारे में, बड्डी जिठानी। यो सबका आशीर्वाद ले लिया भाई, बड्डा का आशीर्वाद लिया करें, ठीक है। अपने सारे ताऊ तू और का, चाचा और का, चाचा तो खरे के है, सारे ताऊ में बड्डे हैं भाई। या बड्डी जिठानी भाई झोली इस तै पकड़ाई थी, सेल कर दिया करे पहला, तो सेल स्याल करके इसने ले ली झोली। ले भाई, यो भी पैर छूण लग गया, गेल गेल काम, दो काम करने लग रहा अतुल, झोली भी देवे और पैर भी छुए है। तब या देख है अपना, या इसकी माँ है अतुल की। हमने ये नू कहते भाई, वा पीली चिट्ठी वापस दे दो। फिर वो सारे के पैर वैर छूण लग गया, आशीर्वाद दे दिया भाई। हमने भी इसके वार फेर के पीसे जो कुछ होया करे अपना दे दवा दिए थे, दे दिया के यो काम निमट गया। ले भाई, ज्योति भी आ रही थी भाई, दे दिया के यो काम निमटा के फोटो शूट हो गया था भाई। फिर अपना खाने पीने की तैयारी पे हो गए, चाल पड़े थे। अभी खा पी लो, अगले भी जावेंगे भी, वे भी अपना काम निमटावेंगे। देख, छोरी आला ने बहुत काम रहा करे, छोरे आला ने खैर इतने नहीं रहते, पर छोरी आला ने भी बहुत काम रहा करे। यो फोटो शूट होने लग रहा था, एक बार टेढ़ा सी करके कैमरा एक बार सीधा करके नीटी लाग रही थी भाई, एक ना सेजू लाग रही थी। बहुत बर्डन लाग रहा भाई फोटो वाला ने, बढ़िया खींचियो, इसे खींचियो, उसे खींचियो। ये हमारी किट्टी चीकू पहली बार कैमरे के आगे आए हैं भाई। ट्विंस बेबी मैंने पहला बताई थी एक बार, हमारे ट्विंस बेबी हुए हैं, छोरी के नानी बन रही हूँ मैं। ये हम पहली बार कैमरे पे ले आए हैं भाई अपने बच्चा ने। तो फिर या भी दूसरे नंबर वाली जिठानी भी, पाँच हैं हम, मैं सब तै छोटी हूँ, या साइड में तीसरे वाली है। एक बच्चा ने संभाले भाई, फिर यो आगे थे सूट साट दिखाए, एक उनने छोरी का सूट दिया, एक बहू की सासू का दिया। सूट साट देख के ऊपर खाने की देख लो भाई, मुंह में पानी आ गया होगा। गरम गरम गुलाब जामुन, रायता, छोले, मटर पनीर, पूरी, रायता, ये सब खान लाग रहे थे। फिर हमारा भी नंबर आ गया था खाने का। दक्षी कदी पूरा फोकस कर रहा था मेरे पे भाई, मैंने दो ही गुलाब जामुन ली। बोला, ले मम्मी सब तै खवा दे, तो गाइस लो खा लो सब भाई गुलाब जामुन। खा पी के सारा सब कुछ निमटा निमटू का, हमने सब तै पीछे खाया था भाई। पहला मर्द उनने सगाई ब्याह रहे थे, ब्याह देन उनने खाया, फिर मर्द माणसा ने खाया, फिर आया था भाई लेडीजा का नंबर, फिर हमने खाया। धूप भी निकल आई थी। मैं चकुंदर बहुत खाया करूँ भाई, ज़्यादा चकुंदरा पे टूट रही थी। हाँ, प्याज व्याज खाया नहीं करे। फिर आ गए थे भी अपने घरा काम कुम निमटा के। शाम ने दो दो रोटी अपनी सिंपल बनाई थी, सिंपल बना के खाने खूने की तैयारी करके भाई अब अपना सोवेंगे। इसने लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइबर करियो। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग।